पूछथंव मैं हा कैसे, अब खा के देखथंव मैं हा कैसे लगत हे स्वाद एखर। सीता गया है तो पूरा। जोहार जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर पापा हा गे रहिस हवय अभी सुबह सुबह से दुकान, अउ दुकान ले लेके आइस हवय बहुत सारा खउवा। अउ एमन बिरयानी मंगा रहिन संगवारी हो, बिरयानी लाइस हे अउ कुरकुरे ला रहिस हे मस्त तीखा वाले, ओला खतम कर दे हवय। अउ ए देखो, हमर बच्चा पार्टी शुरू हो गे हे, चिल्लाओ, हमर बच्चा पार्टी शुरू हो गे हे संगवारी हो। अउ ए दे खाए बर खोलो, खोलो, जल्दी से खोलो। ए दे खोलत हवय मस्त खउवा ला। त ए दे संगवारी हो, सब झन अपन अपन बर बांट डरिन बिरयानी ला, अउ मोला नहीं दिने, कैसे वो? ए ले। त मैं हा आप मन ला देखावत हवं, एखर अंदर म कैसे बिरयानी हवय तेला संगवारी हो। ए दे एक नंबर के बिरयानी। ए? लोकल बिरयानी। ए देख ना, गबर गबर खा लेलिस। ए सुमित। ए दे संगवारी हो, ए हा गबर गबर खा लेलिस, मोला देबो नहीं करिस हे। त मैं हा कैसे, अब खा के देखथंव मैं हा कैसे लगत हे स्वाद एखर। सीता गया है तो पूरा। खा लेथंव, नहीं छूना चाहिए। तो संगवारी हो, मेरे को दो। एक झोला लाए रहिस हे पापा हा, अउ रात के मैं हा आप मन ला देखाहूं कहत रहेंव, त एमन पूरा खा के खतम कर दे रहिन संगवारी हो, ए दे बचे रहिस हे, तेला खात हे लइका मन हा। पूरा मतलब उ सीता गे हवय संगवारी हो, त मोला खाए के मन नहीं करत हे, त मैं नहीं खाथंव। अउ एमन हा गबर गबर खावत हे, देख सकत हव आप मन हा। ए दे एकदम मुँह खा गे सोक उठा साटता।